जम्मो देखइया संगी मन ला मोर चित्रा तिवारी के राम राम, जय जोहार। आवा संगी हो, आज हम आप मन के जम्मो झन के स्वागत करत हन आपके अपन मयारू कार्यक्रम चूल्हा चौकी मा। अउ आज ये कार्यक्रम ला लेके आए हन, अतका सुग्घर घर हे अउ जिहाँ फरा के मम्हाई हर बाहिर तक आवत हे। ए हर हे अरविंद नगर मा शक्ति विहार कॉलोनी। अउ देखी तो कोन कोन बहिनी इकट्ठा होए हे अउ का का बुता काम करत हे। त आवा संगी हो, मिलिन। कोन कोन हवा घर मा? जम्मो दीदी बहिनी मन ला राम राम, जय जोहार। अरे वाह, त अब्बड़ झन इकट्ठा होए हो। हाँ, अच्छा, त फरा पार्टी चलत हे। हाँ, अउ आज तो बहुत सुंदर दिखत हे तुंहर घर, त हमन एमे ले नहकत रहे हन, त सोचेन चला तो देखी कोन बहिनी के घर हे, त काखर घर हे तेला बताहा। कुमुद शर्मा के घर हे। अच्छा, त दीदी आपके घर हे कहि देवा। हाँ, त राम राम, आप अपन पता बतावा, अपन चिन्हारी बतावा हमर सुनइया संगवारी मन ला। हाँ। घर के, हाँ, ये मोर पति। अच्छा भैया प्रणाम, आप अपन बतावा नाम। हाँ, मैं रमेश शर्मा। हाँ। मैं सिंचाई विभाग के रिटायर्ड एसडीओ हूँ और यहीं रह रहे हैं, मतलब नगोई के रहवैया हूँ मैं वैसे, शास्त्री परिवार से। हाँ, दीदी आप अपन पता बतावा, पहले पकड़ा, चला बोला, नाम बतावा। मैं कुमुद शर्मा है मोर नाम। हाँ। और अरविंद नगर, हाँ। शक्ति विहार में रहत हूँ। आप मन इहेंच के रहो? इहेंच के रहइया, नगोई के। अच्छा। मतलब बैमा नगोई के, हाँ। शास्त्री परिवार के रहे। हाँ। अउ का का काम बूता करथव? यहाँ से वही खाना बनाना है, करना, सब काम करथन। हाँ। हाँ, त चला, अब जम्मो बहिनी मन अगोरत हे, आवा देखी का का बनत हे संगी हो, अउ का का चुरत हे। आवा, अब सबके परिचय पहिली ले ली, तेकर ले देखबो कि का का काम बूता होवत हे अउ का का चुरत पकत हे। दीदी राम राम। राम राम दीदी। हाँ, आप बतावा का नाम हे, कहाँ रहिथव? मैं नीतू तिवारी हूँ। हाँ। अउ अई मेर चौबे कॉलोनी के आए हूँ, है ना, अउ कुमुद दीदी के घर फरा खाए ला आए हूँ। अरे वाह, त आज फरा पार्टी जोर शोर से चलत हे कहि देवा। दीदी राम राम। राम राम दीदी। हाँ, आप अपन परिचय बतावा। मोर नाम नीलू चौबे हे। शक्ति विहार सरकंडा। अब ये कुमुद दीदी आए हन फरा खाए बर, पार्टी करत हन आज फरा पार्टी। त फरा पार्टी चलत हे। चला दीदी राम राम। राम राम दीदी। हाँ, का का बूता काम करथा, आप अपन परिचय बतावा। मैं कल्पना शुक्ला हूँ, शक्ति विहार सरकंडा में रथव। दीदी के घर में फरा खाए आए हन, सब मिलजुल के हमन अइसने बनाथन अउ खाथन। अरे वाह, दीदी राम राम। राम राम जी। आप अपन परिचय बतावा। मैं अनामिका पांडे, सरस्वती शिशु मंदिर में पढ़ाथव। आज छुट्टी हे, त फरा पार्टी दे हे दीदी ह। अच्छा। त आए हन यही, अइसने हमन कार्यक्रम करत रहिथन। हाँ। फरा बनथे, कभी अउ कुछ। अच्छा। त आप मन जम्मो लगत हे, यही मेर अरोसी परोसिया के बहिनी उहिनी आ? पड़ोसी हन सब झन। अच्छा। अउ का का, कुछु संगठन उंगठन चलाथा का? बस अइसने कॉलोनी में सब एकजुट होके कुछ कुछ कार्यक्रम करत रथन। अपन नया साल मनाथन। कभी मारा पीठा बनाथन, कभी दूध फरा बनाथन, ऐसे कुछ कुछ बनात रथन सब मिलजुल के। त संगी हो देखा, आज एमेर चलत हे फरा पार्टी। अब फरा पार्टी के आनंद लेबो अउ कइसे देखबो, कइसे बनाथे, का करथे, परंतु थोड़ा सा ब्रेक के बाद। आवा संगी हो, अब ब्रेक के बाद आप मन के फिर से स्वागत हे आपके अपन पसंदीदा कार्यक्रम चूल्हा चौकी म। त ओकर पहिली गोठ बात करत रहेन कि फरा के स्वाद लेना हे, फरा के पकवान बनाना हे। अउ हमर दीदी बहिनी मन सब अपन अपन भीतर म खुसरे हे अउ चूल्हा म बइठे हे चौकी ला धर के, के फरा बनाना हे। त फरा कइसे बनथे, कइसे कइसे दीदी मन बनाथे अउ एकर स्वाद कइसे लेथे अउ काबर बनाथे, इहू सब ला अपन जानकारी लेबो। त दीदी, कइसे कइसे फरा बनाथा, थोकन हमन ला बतावा। ए दे पानी उबाले हन, अब ओमा आटा डालबो, हाँ। फिर सानबो, फिर बरबो ओला, हाँ। फिर तेल डालबो, फिर ओमा का का डालबो, सरसों डालबो, लहसुन डालबो, तिली डालबो, हाँ। और मिर्ची डालबो। ए हर पानी डबकत हे कहि देवा। हाँ, अब एमा नमक उमक ला डाल देथा का? नमक डालना हे, जीरा, जीरा। ओला मिलाए बर हे आटा में। हाँ। ओला कड़ा मिला के ओला बरना हे फरा ला। ओकर बाद फिर तेल में तड़का लगा के मिर्ची, जीरा, सरसों के फोरन दे के ओला, और फिर पानी एला डालना हे ओला। डाल के ओला चलाना हे। चलाना हे। त आप जम्मो झन फरा बरत हा लगत हे, है ना? हाँ, त चलत हे, त हम फरा पार्टी चलही कहत हे। हाँ, मिलजुल के सब। मिलजुल के। फरा बरात हे, अउ तेकर ले बघराही लागत हे चनन ले। हाँ, त एमा अउ का का डालथा, तेला मोला बतावा जी। डालना हे। आजकल के लइका मन डाल दे पीस के अउ। मेथी पत्ता डाल देथन, टमाटर डाल के फ्राई कर देथन। डाल देवा। अच्छा। तिली डाल सकत हन, है ना? अब फरा दूध म भी बनाए जाथे, जे लइका मन ला शक्कर मीठा पसंद हे, तो दूध फरा, दूध डाल दे उबाल बर, उबाले के बाद ओमा शक्कर डाल देवा, फिर फरा ला छोटे छोटे बर के ओला फिर ओमा डाल देवा, तो वो मीठा फरा बन जाथे। तो कई लइका मन ला पसंद रथे, अलग अलग। चौसेला भी बनाए जाथे, एला चौसेला बनाथन। चौसेला ला कैसे बना? चौसेला ला ऐसे ठोक ठोक के बनाथन, आटम करके, ऐसे गरम पानी में ऐसे सान के, अउ वही आइटम ठोक ठोक के बनाथन। चौसेला के यही आटा रथे, लेकिन एला हाथ में ना गोल गोल, हाँ, पूरी जैसे बना के तलना रथे एला। अच्छा। तो ओकर ना चौसेला हो जाथे कहि देवा। हाँ, आजकल के लइका मन दीदी जैसे भावय नहीं हमर खाना पीना ला, त ओकर स्वाद देहे बर, ओमन ला खवाए बर आप मन का का उपाय करथा? तब तो फरा ला खाही ना। हाँ, तो हाँ, ओमा मेथी पत्ता वगैरह डाल के ऐसी चौसेला बनाथन ओमा। एला हमर राइस रोल करके लइका मन ला भुलवार के खवाथन, त स्वाद ओमन ला चखथे, त फिर पसंद आथे लइका मन ला। ए दे देखा संगी हो, फरा के नवा नाम राइस रोल। राइस रोल करके बना के खिलाथन लइका मन ला। तो नाम बदल जाथे, तो टेस्टी बर खाथे नाम बदल जाथे तो। अउ पेट भी भरथे लइका मन ला, पसंद भी आथे फिर ओकर बाद। हाँ। अच्छा, हमर छत्तीसगढ़ी जो ये व्यंजन खवाथा तुमन, तेकर कुछ फायदा हे? त लइका मन ला बताथा, एकर फायदा, जैसे फायदा हे, जैसे फायदा हे। एकर फायदा हे कि खाए ले बच्चा मन बाहर के चीज खाए ला बंद कर देथे। घर के बने स्वच्छ शुद्ध नाश्ता साफ रथे, पेट भी भरथे एकर से। चावल के पूरा वो मिलथे लइका मन ला, मात्रा जौन भी हे, चावल नहीं खाए तो एकर द्वारा हो जाथे, पोषक तत्व मिल जाथे लइका मन ला। अच्छा, अच्छा अनामिका, आप तो स्कूल में पढ़ाथव अउ लइका मन के बीच में रथव, है ना? त अउ कुछु कुछु ऐसे छत्तीसगढ़ी ले प्रोत्साहित करे बर या छत्तीसगढ़ी खान पान ला आगे बढ़ाए बर अपन बीच के लइका मन ला कुछु बताथव, सिखोथव? हाँ, छत्तीसगढ़ी भोजन के स्वाद लेहे बर कहिथन, अउ जो चाउमीन, मैगी वगैरह हे, ओला वर्जित करे गए हे स्कूल में। चाउमीन, मैगी बना के नहीं लाना है, ना खाना है। घरेलू जो भोजन है, ओला खाना है, ऐसे करके बताया जाथे। बोलथन। ओकर फायदा गुण बताथन। नुकसान होथे बाहरी चीज में, घर के खाए शुद्ध म अच्छा होथे। नहीं, बाहरी नहीं, जैसे मैगी ला तो घरों में बनाथन, है ना? चाउमीन भी ला घर में बनाथन, तभो ले ओला नहीं खाना है, त काबर नहीं खाना है, एला काबर खाना है, ये सब ला। ओ पेट में मार दे जाथे, मैदा वा के चीज बने रथे त। आ ये घर के शुद्ध चावल लइका मन छत्तीसगढ़ में का का व्यंजन हे, एला भी जानकारी होथे लइका मन ला। छत्तीसगढ़ में का का बनथे, लइका मन ला जरूरी हे बताना। हमन तो जानते हन, पर आजकल के लइका मन ला ये सब चीज कई लइका मन ला पता नहीं रहे, तो एकर द्वारा मतलब नाश्ता भी ओमन ला अलग प्रकार के मिलथे, हैं, अउ जानकारी भी होथे कि छत्तीसगढ़ में का का अच्छा व्यंजन बन सकत हे, हमन के मम्मी पापा मन खाए हे, सब चीज जानकारी भी होथे लइका मन ला। दूसर चीज हे, हमर घरेलू नाश्ता हे, सस्ता, सुंदर, टिकाऊ, जो आसानी से उपलब्ध हो जाथे दीदी, हाँ। है ना? एकर से तक ओला हमन अपन घरेलू उपाय करके खवाथन। बहुत अच्छा जानकारी आज हमन सकेल के लानेन कि घरेलू नाश्ता जौन हे, जेला बहिनी मन नाम भी बदल के अउ ओला किसिम किसिम से बना करके अपन लइका मन ला परोसथे अउ खवाथे। अउ एकर फायदा लाभ भी बताइन हे कि एकर पौष्टिकता भी रहिथे, एहा जल्दी पचे म अच्छा होथे अउ खवाए पियाए म अच्छा होथे। त देखा संगी हो, आप मन ला अइसनहे टाइप के बनाना हे, लइका ला भुलवार के खवाना हे अउ पौष्टिकता के लाभ ला लेना हे। अउ लाभ ला लेहे के संगे संग इहू बताना हे कि हमर छत्तीसगढ़ म किसम किसम के चीज बनाथन अउ जेला हम खवा सकत हन। अभी तक आप मन देखा कि फरा कइसे बनाथे अउ कइसे ओला पानी डबका के ओमा तेल वेल डाल करके बरथे। अब बरे के बाद थोकन अउ विधि बचे हे, जेकर जानकारी आप मन ला देबो ए ब्रेक के बाद। ब्रेक के बाद आप मन के फिर से स्वागत हे फरा पार्टी म। त आवा देखी फरा ला आखिरी विधि का होथे अउ कइसे टाइप के बनाए जाथे। हाँ बहिनी, बतावा फिर, ओकर बाद बना डाला, बेल डाला, रोल डाला, सब कर डाला। अब ओकर बाद का करथा फरा ला, तेला बतावा, त तो खाए के तिल म करके फ्राई करे हन। हाँ। अब ओला लइका मन ला, सब संगी, सब मिल के खाबो, ओला नाश्ता करबो। अरे वाह, हाँ। त एला बघार डारेन कहि दो। हाँ, हाँ। फरा बरे के बाद कढ़ाई म थोड़े तेल डालबो। तेल के बाद ओमा जीरा, सरसों तड़का लगा के, मिर्ची, खड़ी मिर्ची दो चार ले लो अउ तड़का लगा के ओमा फिर फरा ला डाल दी। फिर चला दो चम्मच, ओकर बाद फिर बढ़िया सेका जाथे फरा। तिली डाल दे। हाँ, सब अलग-अलग टेस्ट आथे ओमा। स्वादिष्ट करे बर कहि दो। हाँ, फिर बना के लइका मन ला परोस दो टमाटर चटनी के साथ बढ़िया। अरे वाह, त रकम रकम के एकर स्वाद ला बनाए बर बढ़ाथे, है ना? अउ लइका मन ला भुलवार भुलवार के खवाथन। हाँ। क्या मस्त फरा हे। अच्छा, फरा बनात बनात आप मन कुछ गावा हुआ नहीं कि सिर्फ फरे भर बनात रहिथा? हैं? हाँ, त चला तो का का अभी गुनगुनात रहा, मैं आए हँव त सुने हँव। त लेवा तो का गीत गात रहा? तुलसी दुई चार पाना ओ, पूजा करे नर लाई हो माँ, मैया पूजा करे बर लाई हो माँ। जब जब तुलसी दुई चार पाना ओ, पूजा करे नर नारी हो माँ, ओ मैया पूजा करे नर नारी हो माँ। जय तुलसी मैया की। क्या मस्त देखा भजन करते हुए अब फरा बनिस हे। अब फरा के देखा भजन करते करते यदि कुछु चीज बनाबो त हमन के एमा छत्तीसगढ़ म ये कहे जाथे कि ओहर भोग लग जाथे। त प्रसाद के रूप म एला खवाथे त अपन लइका मन ला एकर एक फायदा ये होथे कि आध्यात्म से भी जोड़थे अउ एक फायदा ये होथे कि अच्छा अच्छा चीज परोस के खवाथे। त बहुत अच्छा लगिस आज ए घर म आएन अउ अतका सुग्घर जानकारी हमर संगी संगवारी मन ला हमर बहिनी मन दीन हे, पौष्टिकता के बारे म बताइन हे, लइका मन ला अच्छा चीज खवाए के बारे म बताइन हे अउ जो बाहरी चीज के प्रति आकर्षण होवत जात हे ओकरो से खतम करे बर बोलिन हे अउ अपन बीच म रही करके अपन जगह के उत्पादन ला खवाव बना के, सस्ता, सुंदर, टिकाऊ, सुलभ अउ पाचन शक्ति ला भी तेज करथे। त आज के कार्यक्रम कइसे लगिस, ए बात ला आप मन जरूर खचित हमन ला बताहा। संदेशा के संग आज देवा चित्रा ला विदा। फेर जल्दी से मिलबो संगी हो आपके अपन कार्यक्रम चूल्हा चौकी म। राम राम, जय जोहार। राम राम दीदी हो। राम राम।